फैसलो मुंहिंजो न पर सभिनी जो गॾियल फैसलो आहे। जिथे रिश्तनि खे खून भाउ जे मुल्ह में धोयो वेंदो आहे उते शादियूं आबाद न आहिनि थींदियूं पर बर्बादीअ जो रुख अख़्तियार कंदियूं आहिनि। हिन घर में तुंहिंजूं ख़ुशियूं हिन शर्त ते क़ाइमु रही सघनि थियूं जॾहिं असांजी भेण खे तव्हांजे घर में इज़त मिलंदी ऐं उन जे ख़ुशियुनि जो ख़्यालु कयो वेंदो तॾहिं तोखे हिन घर में ख़ुशियूं मिलंदियूं न त कंहिं ॿी सूरत में असां मां ख़ुशीअ जी उमेद न रखजां ऐं पंहिंजा ज़ेवर इहे लाहे संभाले रख ऐं इहो ॻाढ़ो वॻो लाहे कंहिं घर जी कुर्द में रख ऐं हिन घर में कमकार में वञी हथ वंझड़ाए। इहो ई तुंहिंजो मुक़दर आहे ऐं मुंहिंजो फ़ैसिलो आहे। जिते औरत ज़ात अलील थिए जिते रिश्तनि जी तज़लील थिए जिते न्याय हुजे नाया उन क़ौम जो आख़िर छा थींदो उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दुलाब जिते दोखा ऐं दुलाब। हाँ थी छोकरी पण तव्हांजे ॻोठ अचे। हाँ बाबा साईं उहा पण जी अॼु असांजे ॻोठ अची वई हूंदी। ॻाल्हि ॿुध मिठो हाणे इहा छोकिरी जॾहिं बि तोखे न्यापो ॾे न खणी सिधो मूं वटि पहुचजो। हाँ बाबा साईं बिल्कुलु खणी ईंदुसि। ठीकु आहे अचे। ही वटि तुंहिंजी ख़र्ची। 5000 बाबा। हाँ मिठू हाणे जॾहिं बि तूं न्यापो खणी ईंदे न त तोखे एतिरी ख़र्ची मिलंदी। हाणे तूं ई सही। 1 2 3 4 5। वाह मंसूर खान वाह वाक़ई तूं ग़रीब जो हद ॾोकी आहे। हिन कम में तो वॾी कमाई आहे। 1000 हुन तरफ़ खां 5000 हिन तरफ़ खां जेकॾहिं न मां पूरो महीनो न्यापा पहुचायां पोइ त साईं लखपति थी वेंदुमि। मां ई चवां माण्हू ईअं टेकिया कीअं था वठनि असुल कमु इहो अथव। या तो मूंखे ख़बर पइजी वई आहे तव्हां हिकु थी विया हो। तमामु सुठी ॻाल्हि आहे पर इहो तजसुस अञा बाक़ी आहे त कहिड़नि शर्तनि ते मंसूर ख़ान तव्हांखे हिकु करे छॾियो। मुंहिंजे सौट ककर जी भेण सां अली ख़ान जो निकाह करायो वियो ऐं उनजे एवज़ मुराद पंहिंजी भेण खे ककर जे घर छॾे वेंदो। इन जो मक़सदु त तव्हां में सिर्फ़ु ठाह न आहे जो तव्हां पाण में मिट बि बणिजी विया हो। धूड़ जी मिटी मीर शाहनवाज़ ख़ान असांजा अंदर गरिया पिया आहिनि ऐं तव्हां वरी मिटी जी ॻाल्हि कयो था। त पोइ इन ठाह करण ते आख़िर तोखे कहिड़ी ॻाल्हि मजबूर कयो रज़न ॿुधाए त मूंखे। या त तूं मंसूर ख़ान जे साम्हूं कमज़ोर पइजी वियो हूंदे। जॾहिं तव्हां मुंहिंजे साम्हूं आयो त पोइ मां मंसूर ख़ान जे साम्हूं कीअं कमज़ोर पवंदुसि। त पोइ न ठाह जे पोयां तव्हांजा कहिड़ा सबब हुआ। तव्हांखे त ख़बर आहे शाहनवाज़ ख़ान त मंसूर ख़ान जो चक्कर ककर जी भेण सां हलंदड़ हुयो ऐं ककर जी भेण सां हू बेपनाह मोहबत कंदो हुयो। पोइ त छोकिरी जो रिश्तो ई मंसूर ख़ान खे ॾियो आहे। पर इहो रिश्तो अली ख़ान खे ॾेई करे असां अली ख़ान जी मौत ते सही करे छॾी आहे। मंसूर ख़ान इन अली ख़ान खे माराए छोकिरी खे आज़ाद कराईंदो। रज़न तोखे पक आहे त मंसूर ख़ान एॾो वॾो क़दम खणंदो। मूंखे पक आहे त मंसूर ख़ान कॾहिं बि मुराद जे ख़िलाफ़ न वेंदो। इहा ई छोकिरी आहे
जेका मंसूर खान ऐं मुराद जे विच में इख़्तिलाफ़ात पैदा कंदी ऐं इन्हनि ॿिन्हिनि धुरियुनि जी तबाही जो कारण बणंदी। रज़न जेको तूं सोचियो आहे ख़ुदा करे त ईअं थिए, पर अलाए छो मूंखे नथो लॻे त मंसूर खान छोकिरीअ जे करे मुराद जे ख़िलाफ़ वेंदो। सौकर सुभाणे हू मूंखे वठण लाइ ईंदा, वरी ॿीहर कॾहिं बि पाण न मिली सघंदासीं। पर इहा ॻाल्हि त फ़ैसिले में तइ थियल आहे त तूं असां ॾे अची वञी सघीं थी, ऐं इहा पाबंदी उन्हनि जी छोकिरी ते बि न हूंदी। हू भले पाबंद न हुजनि, पर मूं फ़ैसिलो करे छॾियो आहे त हिन घर में ॿीहर मुंहिंजे लाश खे बि न मोकिलियो वञे। छो ख़फ़ा गुलपाई, तूं असां खां एतिरी छो ख़फ़ा आहे? सोढल, जिते भरोसा टुटी वञनि न त माण्हू उतां ख़फ़ा थी वेंदो आहे। मूंखे पंहिंजे भाइरनि खां वधीक तो ते यकीन हुयो, पर तो ई मुंहिंजे एतमाद खे ख़तमु करे छॾियो। पोइ मां हिते कंहिंजे सहारे ते ईंदसि? जॾहिं तव्हां मुंहिंजे नसीब में विछोड़ा ऐं ॾुख लिखी छॾिया आहिनि त पोइ उन्हनि खे भोगणो ई पवंदो न। तूं बि सही आहीं। काश काश उन वक़्तु मां इहो फ़ैसिलो न कयां हा त अॼु तोखे मूंखां केर बि धार न करे सघे हा। मां त तोसां हाणे बि गॾु आहियां, पर तूं ई मूंखे धिकेधार पियो करे। न ॼाण त मुंहिंजी मोहबत में अलाए कहिड़ी खोट रहिजी वई जो तूं मूंखां वधीक रिश्तनि खे अहमियत ॾियणु शुरू कई। मालिक साईं तोखे सदाईं पंहिंजनि सां ख़ुशि ऐं आबाद रखे। सोढल, जॾहिं वलर खां हिकिड़ी कूंज विछड़ी वई न त वलर ते को बि फ़र्क़ु न पवंदो, पर उहा अकेली कूंज बाक़ी जी ज़िंदगी अकेली कीअं गुज़ारींदी उहा त उनखे ई ख़बर हूंदी न। पुट असां त पंहिंजी छोकिरी उन्हनि खे काहे ॾिनी, तोखे पक्का त मुराद असांखे पंहिंजी छोकिरी ॾींदो। बाबा जेकॾहिं मुराद मुंहिंजी घरवारीअ खे इज़त सां मुंहिंजे हवाले न कयो, न सिर्फ़ मुराद न पर हुनजे पूरे ॻोठ खे खाक जो ढेर बणाए छॾींदुसि। अब्बा, पहिरियां तुंहिंजूं अरडायूं हुननि सां ठहनि पयूं, पर हाणे हुननि जे पेरनि में असांजा वार विछायल आहिनि। तोखे हुननि सां अदब ऐं एतिराम सां हलणो पवंदो। अमा, हू असांजा कल्ह बि दुश्मन हुया ऐं अॼु बि। तूं छा थी सम्झे त मां हुनजे पेरनि ते किरंदुसि? नको नको, छोरो मरंदो मरी वेंदो, पर उन्हनि जे अॻियां झुकंदो कोन, छो जो मलूक जो पुटु आहे। त पोइ सोचो अथव त हू असांजी न्याणी सां कहिड़ो असरु कंदा? असां त पाण वारी चोरीअ खे किनी मच्छी सम्झी तड़े कढियो आहे। हाणे जेकॾहिं हू हुनखे मारे था वञनि न त असां मथां को बि फ़र्क़ु कोन पवंदो, पर जेकॾहिं मां होश में आहियां न त उन्हनि जी चोरीअ जूं रड़ियूं उते पहुचंदियूं ऐं हू सभु जो सभु पहुची अची मुंहिंजे पेरनि ते किरंदा। हिकु दफ़ो रुगो मां पंहिंजी ज़ाल खे हिते वठी अचां, ओए मुराद वारनि खे गोॾनि ते झुकाईंदुसि। पुट, हुननि ते त भले तूं रहम न कर, पर पंहिंजी भेण मथां त रहम जी नज़र कर। तुंहिंजे इन कदमनि सां अज़ाब में त मुंहिंजी न्याणी अची वेंदी। माई गौरी, असां पंहिंजी छोकिरी खे उनजी क़िस्मत हवाले कयो आहे। हाणे हू ॼाणे त उनजी क़िस्मत, असां ॼाणूं त असांजो कमु। ईअं पुटु ककर तोराना सही बाबा। इहो मोह त अॻे ई होश में न आहे पुट। रहंदो तुंहिंजूं पूजियूं हिन मोए शिरड़ी जो दिमाग़ ख़राब करे छॾींदी। माजिद, मां हिकिड़ो कमु ताड़े आयो आहियां, जेकॾहिं तूं मुंहिंजो साथ ॾी न सुठी रोज़ी कमाए वठंदासीं। भला ॿुधाए कहिड़ो कमु आहे? माजिद, मूं ख़बर ॿुधी आहे त मैनपुरी में वॾी बचत आहे। न न, इन कम में हथ कोन विझंदासीं, इहो ग़लति कमु आहे। सही कमु त मिले ई कोन थो, पोइ तूं ई ॿुधा त छा कयूं? हिन कम में पुलिस जा छापा लॻंदा आहिनि, पोइ उनखे केरु मोह ॾींदो? हराम मैनपुरी ते छापा लॻंदा आहिनि,
हिलाल मेनपुड़ी ते छापा न लॻा। अलाए केतिरा माण्हू इन मेनपुड़ी खे खपाइनि था। इहो हराम मिलाल कीअं थी? मेनपुड़ी त मेनपुड़ी आहे न। हीउ जेको सेठ अकबर आहे न, इहो 70 मोरी खां हेठि मेनपुड़ी हलाए थो। इहो पुलिस खे लखें रुपया मंथली ॾींदो आहे। उन मेनपुड़ी ते छापा ई न लॻंदा ऐं उन मेनपुड़ी खे हिलाल मेनपुड़ी चवंदा आहिनि। जेके नंढा नंढा वापारी आहिनि न, उहे मेनपुड़ी ठाहिनि था ऐं उहे पुलिस खे मंथली बि न आहिनि ॾींदा। ऐं उहा मेनपुड़ी पुलिस लाइ हराम आहे ऐं पुलिस उन ते छापा बि हणंदी आहे। ज़ार त ज़ार ई हूंदो आहे न, हिकिड़े खे छूट ॿिए ते पाबंदी। जितां पुलिस खे मंथली मिलंदी उहा ई शइ हलाइनि ॾींदा, चाहे पोइ ज़ार हुजे या बारूद। इन में कहिड़ो फ़र्क़ु थो पए? उतां असांखे मेनपुड़ी मिलंदी? सेठ अकबर जा लाइ केतिरा वापारी आहिनि जेके सॼे ज़िले में मेनपुड़ी मोटरसाइकिल ते खपाईंदा आहिनि। उतां असांखे बि मिली वेंदी ऐं पुलिस छापो बि कोन हणंदी। पोइ वारो कर, इहो ई कमु शुरू कयूं था। उन लाइ कुझु पैसनि जी ज़रूरत पवंदी। कुझु पैसा तूं हथु कर, कुझु मां थो कयां। पोइ कंहिं वापारी सां मिलंदासीं, उनखे चवंदासीं उहो उतां खणा ॾींदो ऐं असां ॿई ढिकजी वेंदासीं। हाणे वक़्तु अची वियो आहे सगलत खे आज़माइण। बाबा सी असां हर वक़्तु हाज़िर आहियूं। हुकुम कयो, कंहिंखे लेटाइणो आहे? बाबा तव्हांजो टारगेट हूंदो मुराद जो भाउ अली ख़ान। जेकॾहिं उनजी जाइ ते मुराद खे लेटाए रखूं त पोइ बाबा साईं? अरे बाबा मुराद खे बि लेटाईंदासीं, काॾे वेंदो मुराद? पर फ़िलहाल उनजो वक़्तु न आयो आहे। पहिरियां अली ख़ान, उन खां पोइ ॾिसंदासीं त माहौल कहिड़ो थो जुड़े ऐं ॿियनि भाइरनि मां कंहिंजो नंबर थो अचे। उन खां पोइ ई फ़ैसिलो कबो। ठीकु आहे बाबा साईं, अॼु खां पोइ असां अली ख़ान जे पोयां लॻूं था। ऐं हा, हिकिड़ो ख़्यालु रहे त इन कमु करण खां पोइ तव्हांजी हिते केर बि सुञाण न करे सघे ऐं सभु माण्हू इहो सम्झनि त तव्हां मंसूर ख़ान जा माण्हू आहियो। हिते कंहिं मलाकनि खे ख़बर कोन पवंदी जो हिते असां आयल आहियूं। शाबाश हाशिम, शाबाश। मूंखे तव्हां मां इहा ई उमेद आहे। बाबा हाणे तव्हांखे तव्हांजो टारगेट ॾींदो आहे। हाणे जल्द खां जल्द इन कम जी तयारी कयो। ठीकु आहे न? डॉक्टर तो त चयो वांदो वेही वेही बेज़ार थी विया आहियो। हाणे आयो थी वक़्तु कमु करण जो। ना उमेद न कंदासीं सौट, तमामु जल्द कमु थी वेंदो। मंठा तोखे अहिड़ो कमु करे ॾेखारींदासीं, मुराद जे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वेंदी। रईस खे तव्हां मां इहा ई उमेद आहे? सौट मंठार, रईस खे कॾहिं बि ना उमेद कोन कंदासीं, छो त तोखे ख़बर आहे हाशिम जो धक हिकु हमरा पटी ते पूरो। रईस चयो पियो त तव्हां सां धोखो थियो आहे। मुराद वारा तव्हांखे छोकिरी कॾहिं बि वापसि न ॾींदा। सोट, जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ हींअर जो हींअर था हलो। हाणे हलण जी का बि ज़रूरत न आहे। उन्हनि जी ज़ुबान सुभाणे बि आहे। सुभाणे अछा कारा सभु ज़ाहिर थी पवंदा। ख़ुदा, जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे त मुराद पंहिंजो प्लान करण जे लाइ ज़रूरु धोखो कंदो। मंसूर ख़ान असांजे विच में आहे। मुराद असां सां धोखो करे सघे थो, पर मंसूर असां सां कॾहिं बि धोखो न कंदो। अदा मञूं था त असां सां धोखो कोन थींदो ऐं असां छोकिरी खे वठी ईंदासीं। जेकॾहिं धोखो थिए त पोइ मीर शाहनवाज़ ख़ान खां मदद वठंदासीं। असां पंहिंजी त छोकिरी वापसि खणी ईंदासीं, पर उन सां गॾु उन्हनि जी बि छोकिरी खणी ईंदासीं। ज़ाहिर आहे सोट, इहा ई मुड़सी करणी पवंदी, न त मुंहुं खण जहिड़ा ई न रहंदासीं। जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे त मुराद अहिड़ी ॿारानी हरकत कॾहिं कोन कंदो। मुराद खे ख़बर आहे त इन हरकत सां शाहनवाज़ ख़ान असांजी मदद कंदो ऐं मंसूर ख़ान बि उनजे ख़िलाफ़ थी वेंदो। पोइ तव्हां ॿुधायो, मुराद में एतिरी साहब आहे जो टिनिनि धुरनि खे मुंहुं ॾेई सघे? हो त मुराद जा बच्चा ई ॿेर ते चढ़ी वेंदा। सोट,
जेकॾहिं इहे थिए थो त पोइ ज़ाहिर आहे या मरंदासीं या मारींदासीं। अदा अलाह ख़ैर कंदो, कोर्ट जी कुंवर ख़ैर सां वठी ईंदासीं। मंसूर बाबा, तव्हां जंहिं कैफ़ियत मां गुज़रो पिया हुनखे मां चङी तरह सम्झी सघां थी, पर इहो तव्हां लाइ तमामु वॾो इम्तिहान आहे। उमेद आहे त तव्हां हिन इम्तिहान में ज़रूरु पास थींदो। अमा साया, जॾहिं माण्हू संग दिल बणिजी वेंदो आहे त पोइ ॾुख ऐं सूरनि जे त वेझो बि न हणींदा, पर जॾहिं माण्हू ॿियनि जी भलाई जो सोचींदो आहे न त पोइ ॾुख ऐं सूरनि खे वल वेड़ी जीअं वकोड़े वेंदा आहिनि। ऐं हर इम्तिहान मां गुज़रणु मुश्किल थी वेंदो आहे, ऐं मां बि हिन वक़्तु उन ई मुश्किल घड़ीअ मां गुज़रां पियो। मंसूर बाबा, तव्हां ॿियनि सां भलाई कई आहे, मालिक साईं तव्हां सां भलाई कंदो। ख़ुदा कंदो त इहे ॾुख तव्हांजी ज़िंदगीअ मां हमेशह लाइ ख़तम थी वेंदा। अमा साइण, मां पंहिंजे हिसे जा ॾुख बर्दाश्त करे वेंदुसि, पर तव्हां इहा दुआ कयो त कुंज खे को बि कोसो वाह न लॻे, बाक़ी समूरी ज़िंदगी हू ख़ुशगुज़ारे। न, हू बाक़ी ज़िंदगी कॾहिं बि ख़ुशियुनि सां नथी गुज़ारे सघे। हुन जी ख़ुशियूं त तव्हां सां हुयूं, पोइ तव्हां ई ॿुधायो त हू कंहिं ॿिए सां कीअं ख़ुशि गुज़ारींदी। वक़्तु एतिरो त ज़ालिम आहे जो उनजी दिलि तां मुंहिंजूं समूरी यादूं मिटाए छॾींदो। ऐं ॾिसो तव्हां त पंहिंजे ई मजाज़ी ख़ुदा खे सभु कुझु सम्झे उन सां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारी थी। इहो चवणु सवलो आहे बाबा, पर पहिरीं मोहबत जा ॾिनल ज़ख़्म दिल में नासूर बणिजी वेंदा आहिनि। हाणे उन्हनि जो दर्द ता ज़िंदगी यादि रखियो वेंदो आहे। हू सम्झींदी आहे, मां सां हू सम्झी उन खां वधीक त मां मजबूर हुयुसि। ज़माने जी रीतियुनि रस्मनि जी ज़ंजीरनि मूंखे अहिड़ो त जकड़े छॾियो हो जो मां पंहिंजे फ़ाइदे लाइ बि फ़ैसिलो न करे सघियुसि। मुंहिंजी मोहबत जो मुल मूं साम्हूं लॻायो हुयो ऐं मां ख़ामोश पियुसि। मां त तोसां अॼु बि गॾु आहियां सोडल, पर तूं ई मूंखे धिकेधार पियो करीं। न ॼाण त मुंहिंजी मोहबत में अलाए कहिड़ी खोट रहिजी वई जो तूं मूंखां वधीक रिश्तनि खे अहमियत ॾियणु शुरू कई। मालिक साईं तोखे सदाईं पंहिंजनि सां ख़ुशि ऐं आबाद रखे। सोडल, जॾहिं वलर खां हिकिड़ी कूंज विछड़ी वई न त वलर ते को बि फ़र्क़ु न पवंदो, पर उहा अकेली कूंज बाक़ी जी ज़िंदगी अकेली कीअं गुज़ारींदी। रात गुलपरी न आई। हा, इहो छा थी चई? वञो ॾिसी अचो। न अदा, अधी हिते न आहे। न अदा, अधी घर न आहे। थी सघे चाचा वारनि ॾे वई हुजे। वञ पीरल, जांच करे अच। जी अदा। होश विञाए न वञ, अहिड़े तरीक़े सां वञ जो ॿार बाफूर बि न पवे। इहा ॻाल्हि चाचे वारनि सां बि न कजां। जी अदा, सम्झी वियुसि। अदा किथे? उहा अहिड़ो कदम छो खणंदी जंहिंसां असांजी इज़त ते बदनामीअ जा दाग लॻनि? या वरी असांजी गैरत मथां बेहयाईअ जा छंडा पवनि? पीरल पुट, कंहिंखे ॾिसी पियो? सौट में कमु हुयो, किथे आहे? मुंहिंजी अखि खुली त बिस्तरे ते कोन हुयो। सिजो उभरण सां ई शायदि कम सां निकिरी वियो हुजे। हिन में कहिड़ो कमु आहे पुट? राज़न वारा अधी खे वठणु अचनि पिया। अधे चयो त सौट खे वठी अच, उन सां सलाह करणी आहे। छा करणु घुरिजे? छा जो छा मक़सदु पुट? छोकिरी त उन्हनि जे हवाले करणी ई पवंदी। थी सघे थो अदा आदि खे उन्हनि जे हवाले न करे
या त फ़ैसिले जी भञ कड़ी आहे, पोइ त वॾी खूनरेज़ी थींदी। हा पुट, इहो ग़लति क़दम कॾहिं बि न खणिजो, वरी न रत वहे। थी सघे थो अदा इन्हनि जे साम्हूं का शर्त रखे, उन्हनि क़बूल करे वरितो त ठीकु आहे, अधी खे उन्हनि जे हवाले कयो वेंदो। वधीक त अदा मुराद वॾो आहे, उनजो ई फ़ैसिलो हलंदो। मुराद सियाणो आहे, उहो गंदु कोन कंदो। अदा थी सघे थो त मुराद इहो गंदु करे। अॻियां बि राज़न आहे, हू मुड़ण वारो न आहे। कोई माण्हू मरनि त भले मरनि, पर हू छोकिरी खे गॾु वापसि वठी वञण खां सवाइ कोन वेंदो। मालिक साईं रहम कंदो, तव्हां वञी मुराद खे सम्झायो, उहो ॿाराणी न कंदो। अचण में एॾी देरि कबी आहे? अदा ज़रे गॾु पूरो ॻोठ जांच करे आयो आहियां, पर अदी किथे बि कोन्हे। अदा कंहिंखे कोई शक त कोन्हे थियो? अदा किथे बि अदी जो नालो न आहे खयो, पंहिंजे हिसाब सां पुछा ॻाछा कई आहे। दिया आख़िर कयो त कयो, कहिड़ो बरमो कयो? अदा हिकिड़ी ॿी ॻाल्हि, सौट सोढल बि घर न हुयो। छा सोडल घर में कोन हो? चाची चयो त मां सिज उभरण खां पहिरियों उथियसि त सोढल खट ते न हुयो। पोइ पक सम्झ त इहो कमु सौट सोढल जो आहे, जेको असांजी नींव मथां काराण मलियो आहे। बस में बस आस्ते पंहिंजे मथां माण्हू न खिलाए, खारी न विहार। मुराद, इहा ॻाल्हि लिकण जी त कोन्हे का, बदनामी त थींदी। वॾा ॿार राज़न वारा आहिनि। तूं हल उन्हनि खे उतां किथे विहार, मां अचां थो। हाणे उन्हनि खे केरु मोह ॾींदो? उन्हनि खे छा चऊं त अदी असांजी घरां भॼी वई? इहो लफ़्ज़ तव्हांजी कंहिंजी बि ज़बान मां निकितो न त मां तव्हांजी ज़बान काकड़े खां छिके कटे छॾींदोसांव। बाक़ी राज़न वारनि खे कीअं मोह ॾियण मां, इहो मां बहितर ॼाणां थो। तव्हां हलो उतां किथे, मां पोयां अचां थो। बाबा साईं, असांजो वक़्त का वक़्तु चुमन मुराद आहे, ऐं तव्हां वरी अली ख़ान खे मञणु था चाहियो। मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे। मल्हार जेकॾहिं असां मुराद खे मारियो त उनजो सौ सिधो इल्ज़ाम असांजे मथां ईंदो। जेकॾहिं अली ख़ान हो त उनजो 100 सेकड़ो इल्ज़ाम मंसूर ख़ान जे मथां ईंदो। सभिनी खे ख़बर आहे त अली ख़ान उन छोकिरीअ सां निकाह कयो आहे जंहिंसां मंसूर ख़ान बि इंतहा प्यार कंदो हो, ऐं इन्हीअ इश्क जी जलन में अची अली ख़ान खे मंसूर अली ख़ान ई मारायो। बिल्कुलु बाबा साईं, इहो तव्हां सही सोचियो आहे। सिर्फ माण्हू न सुञता, पर मुराद जो शक भी सितरो सौ मंसूर ख़ान ॾांहुं थींदो। जेकॾहिं मंसूर ख़ान खे को तबाह बर्बाद करण वारो आहे त उहो आहे मुराद। जॾहिं इन्हनि ॿिन्ही हिक ॿिए जे मथां हथियार सिधा कया त इहो छेड़ो बि ॾिसण वटां हूंदो। छा सम्झो? जल्दी तैयारी करे वठो, हाणे मंसूर ख़ान जो आख़िरी वक़्तु अची वियो आहे। सोप सीरियल डोला हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।